सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ओ मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। बोल, बोल। मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। ए मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। हा, हा, हा। हे मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। हे मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। वा रे मेरे भाई। हे मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। ओ हरिची दासान हरी दई दिशा। भाव जैसा तैसा हरी एक। सेती सुंदर नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। ओ हरिची दासान हरी दई दिशा। भाव जैसा तैसा हरी एक। सुंदर नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। हे मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। ए मेरे भाई। हे मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। ओ तारे नामेती पाप बळच, तारे नामेती विघ्न टळच। विघ्न दाबेवाळो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। हे मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। हे मंगल नाम तारो प्रभुजी रे, मंगल नाम तारो। हो, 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 हो। प्यारे भाइयो, हा। मंगल नाम तारो प्रभुजी रे। प्रभुजी रे। मंगल नाम तारो। वा। सेवा भारो मंगल नाम। हा। रामराव बापूरो मंगल नाम। वा। याडी मर्यामारो मंगल नाम। हावे। प्रभु रामचंद्ररो मंगल नाम। हा। आणि ईज नाम। हावे। ते नाम सोपे रामकृष्णी गोविंद। हा। आणि वाचेची सद्गती जपादी। वा। भगवानेर नाम सुटी गंदी ले जाय। हावे। महाराज। हा। आकळान ले जाय। हा, मन समाधान। हाव। चलडान, चलडान कोनी ले जाय। आहा। जेव्हा तुटे बोंबीचा देठ, तेव्हा, तेव्हा विठ्ठलाची भेट। वा। जना भगवानेर भेट होत। हावे। हो। हमार बालासाहेब आज आपण तमार हमार माईती उडगो। उडगो। चला गो, दकाळो छेचा। हा, जतेताणी श्वासेम श्वास छ। हा, हा। ओतेताणी भगवानेर नाम लेर गरज छ, छ। अन श्वास निकळ जाय बाद। हा, लार काई छे। कबीरदास महाराज क्यो? काई? कल करे सो आज कर, आज करे सो अब कर। हा। पल में पद हुआ तो करेंगा कब? देख। भजेंगा कब? हाव। हो नी। काई काई मनक्यार सांभळू म धोंड महाराज। हा। अबेस काई आवगो भगवानेर नाम लेरो। हा, खूप दन छ कच। खूप दाड पडेस नी। हा, बकम दन छ कच। है। हाव। जवानी ढळगी। हा, बुढापो आवतो जना आपण नकामे हे जाया। हा। जना बेटे बेटे भजिया नी। पच आवच काई नाम। अब आपण ये मुंडेती माई दात छ। हा। ईश्वर दे दे शक्ती छ। हाव। कारण राम केरेचा। हा, राम। जना जको लांब कचा लांब। हा, भगवान क जरा थांब। जरा थांब कच लांब। आप तो लांबोच करू चुकस। हावनी। हा। और सारू मेरे सज्जनो, वा। दशको गणरायान वंदन करा आणि आगले भजन कार्यक्रम सुरुवात करा। हा। भजन काई केरोच? काई? ओम नमो गणराया, तारी कृपा रे दे सदा रे। वा वा। तारी कृपा रे दे सदा। मेरे सज्जनो, वा। बेटी भाई, माता पिता, भाई और बहनो। हाव। दरबारी मारसोबत हिंगोली जिल्हार सुभाष उमाजी राठोड, अंकुश चव्हाण घनोडी, ओते रच। हाव। पण ये बारी म हमारो गंगा राठोड, वा। रेवाळो दरी बाभळगाव आणि एवढी हमारो भाईर बेटा वसंता पवार, वा। रेवाळो दरी बाभळगाव। हा। तो येतेर झिलकरी बलाताई तमारो कार्यक्रम साजरो हेरोच। तरी मेरे सज्जनो, हा। भजन हानू कच, ओम नमो गणराया। हा, तारी कृपा रे देस रे दयाळा। बुद्धि दाता रो तू गणपती। तारे सोबत सरस्वती तारी। तारी कृपा रे। बुद्धि दाता रो तू गणपती। बोल भाई बोल। तारे सोबत सरस्वती तारी। तारी कृपा रे। बुद्धीचे वैभव अन्य अभिलाष आणि एक्या केशवराजे सकळ सिद्धी। वा। सिद्धी लावी पिसे, कोण तया पुसे। हा। नेले राज हासे पाणी कावी। काय ते करावे संदेही निर्गुणा, हा। आणि दिधले संपूर्ण माझे हाती। हा वा। हे माऊलीर वाक्य छ, हमार खिशीमाईर वाक्य नव्हे। नव्हे। करतानी जन सेवा सदरे रेणू। हा, हा। तो कधी तो सत्संगतेर संगत लेयीच आहे। लेयीच आहे। हो। संताचे संगती मनोमार्ग गती, हा। आकळावा श्रीपती येणे पंथी। वा। नी तो काई छे, मनक्यारो आरे छ न चले जारे छ। हा वा। आयरो न जायरो। हा। दुसरो काई छेनी, दुसरो काई छे। हा, आपणेन जीवनेर माई जन्म लेतानी काईतरी परिवर्तन करलेर छ। हा वा। हमार बालाजी बापूर वर्णन किदो, हा। हमार पुसदकर लवू महाराज। हा वा। कधी तोय पाच कोळ अन्न खरायो। हा, खरायो। कधी तोय आज संगत किदो। हा। करतानी वरो नाम भजनेम निकळ रोच। हा वा। आणि कधीच आपण हायनू न किदे। हा। तो आपणो नाम बी छेनी, बदनाम बी छेनी। छेनी, छेनी। करतानी भजन कच। काई? ओम नमो गणराया। तारी कृपा रे। 14 विधेरो तू गणपती। तारे सोबत सरस्वती तारी। तारी कृपा रे। मोदकेरी तोन आवड भारी। उंदरे बेस सवारी तारी। तारी कृपा रे। जय जय आदी गणराया, निरसोनिया सकळ माया, मज न्यावे मूळच्या ठाया, कृपा करुनिया। वा, वा, वा। सारी जगेर माई, हा। हमारो उत्तम महाराज क्यो, हा। चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणेर माई, वा। गणपती एक भरान उरगो। हा वा। काई घणो आचो मनक्या रे काई? हा। आपणे सरीक चेहरा न रो रो। हा वा। भली आतरी भली नाक। हा। छादळा सरी कान। वा। रांजणे सरी ढेरी। हा। आकार वरो छादळा सरीको। हा वा। छादळा काई काम करस मालम छ? काई काम करे? छादळा जको जार जर बाई झाटकेन बेटी, तो, हा। भसकान बाहेर फेक दच। हा, आचो, आचो। आचो माल माई गोकलच। हा, गोकलच। जो छादळा, हा। छादळा सरी कान रहू आचो माई लेल, हा वा। अन बलान बाहेर फेक द। हा, फेक द। करतानी वरो शास्त्र पुराणेर माई नाम छ, शास्त्र पुराणे मा। नाम। पण जतेताणी हम आचो माई लानी। हा। अन हमारो माईरो भसका काढन बाहेर फेकानी। वतेताणी। वतेताणी मनक्या केतू आईनी, मनक्या केतू। आईनी। आणि ई जीवन पुन्हा पुन्हा कोनी मळेवाळो, एकच बार मळोस। हावय। काई काई हम भजनेर माई म सुद्धा केमेलो छू खूप। हा। एक एक योनी कोटी कोटी फेरा, हा। तेव्हा लागे वारा मानवाचा। वा। खूप गुणा केमेले महाराज। हा, पण काई गॅरंटी होतो आहे के? काई गॅरंटी छे सा? हा, हा। हो। वो साधु संत पुन्हा गे होटो आये, गे होटो आये। हा। हमने जाणो ही छेनी। एक बार आवगे न चले गे। हा, हे गो। सब मिटगी हमार। हा वा। करतानी भजनेर माध्यम माईती गणरायान वंदन किदे। हा। अब जसे के ये तम जे बेटे छो गण। वा। ये गण छानी आपण। हा वा। ये पार्वता। हा। ये महादेव। ये महादेव। ये पार्वता। हा वा। एवढी ये महादेव पार्वती बारीक बारीक पिली पिला। हा, एवढी बेटे वाळू पकड। अब जसे को एरो भजन गावा, एरो भजन। गायेरो। भगती मा रंगा सवसार। भगती मा रंगा रे सवसार। मन क्या तरजो भवसागर सिंधु पारार। वा वा। मारो तू गो गंगा। भगती मा रंगा रे संसार, तरजो भवसागर सिंधु पारार। भगती मा रंगा रे संसार, तरजो। भगती मा रंगा रे संसार, तरजो। भक्ती मा रंगा संसार तरजो, भवसागर सिंधु पार। हा, हा। समजगो? हाव। ई संसार जे छ, वा। संसार असावे असूनी नसावे, तैसे संसारामध्ये राहावे. हा। ज्याने साधिविल्या दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी. वा। पण ई संसार, हा, भक्तीर माई रंगायचा आहे भाऊ। हा। तो नाम होच। हावे। आणि भक्तीर माई जर न रंगाय, हा, तो आपणो बदनाम हे जाच। हा। करतानी संसार जे आपणो परिवार छ, वा। बेटा, बेटी, हा, नाती, पोत, वा। भेन, भाई, ये से रंगाईचा आहे, रंगाई। चाय। ये हमारे भजनेर ऊपर भानुदास सोमा पवार, सेवानिवृत्त कवी, कृषी अधिकारी, बंजारा कॉलनी, गंगाखेड, इनु सौती 51 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात करन भजन है नु करो छ। भगती मा रंगा रे संसार तरजो। भगती मा रंगा रे संसार तरजो, भवसागर सिंधु। भगती रे माही रंगाल संसार। तरजो तू ज्ञानी भवसागर पार। तार नामेरो रे जय जयकार तरजो। भगती मा रंगा रे संसार तरजो। भगती रे माई तू रंगा संसार। तरतानी जो भवसागर सिंधु पार। तारो लोक लिये रे जय जयकार तरजो। भगती मा रंगा रे संसार तरजो। भक्ती विन पशु। हा। देखो, हम कोनी केरे, संत के मेले छ। मनक्या जीवनेम आतानी आपणेन भक्ती न कळती हणू। वा। आपणो संसार भक्तीम न रंगातो हणू। हा। तो संत हनु के, काई? भक्ती विन पशु, हा, कशाशी वाढला आणि सटविणे नेले कैसे नाही। वा। हमार गत कस हेरीच। हा। एक नायक, नायक र। हा। नायक, तांडेर नायक। देख। आणि उ दी नायकण्या किदो। हा। एक मोठ बाई। हा, एक बारकी बाई। एक बारकी बाई। देख। एकीन बेटा भेनी करन दुसर बाई कर लिदो। हा। अन पण पेल बाई जे हेती ओन सारी तांडो नायकण बाई, नायकण बाई क। हा, मोठी ना। नायकण बाई। आजो। एवढी आजो नायकण बाई। बेस। वायार माई नायकण बाई। हा। तीजेर नायकण बाई। देख। ई नानकीन our रीस। हाव। या। मोठी बाईनच कच। सारी तांडो मोठी बाईन नायकण कच। हा, मन अन का म काई पाप किदी हणू? हाव। मन नायकण केणू? हा। कुणस केरी नानकी। नानकी। अब नायकेन पकडी दी एकदम। हाव। नी है? हा। तू येरसारू करन लायतो मन के लागो? हा। काय हगो के लागो? सारी तांडो मोठी बाई नायकण कच। मन का केनी? मन हुंगन पूछे नी। हा। अन म रुनी के लागो। हा, म जना नायक के लागो। हा। मते मत, हाई तांडो जरी न केतोणू तो नायकण। हा। सारी गाम कच क लागो। हाव। नायकीन बाई करतानी। हा। पण कू कच क लागो? कू क? चाल परभाती क लागो, जावा दोई बी। हा। दोई निकळे। निकळे। नायक जे लकडी तोडो, जे लकडी फोडो। हा। फल्लो 60-70 किलो मोळी बांध दिनो। हाव। अन बारकी नायकणेर माथे मेल दिनो। मेल दिनो। नायकण, नायक आंग? नायकण लारे। नायकण लार लार। हाव। अब पेलोच घर लागो गामेर देवकतवाडीरो। हा, लागो। वो हाकारो कोर माईती, नायकीन बाई। हा। मोळी केवढ्याला देता क लागो। देख। याडी आये। मन के दिनो क लागो। टांडेर न केतो न के। हा, गामेर केरेच क लागो। सारी गामेर म्हणतो, मग गामेम धरसी कोनी जेर आंग नायकीन बाई के दिने क लागो। हावय। याडी आये, ये गोरमाटीरो न मारो काई लेणो देणो छेनी क लागो। हा, गाम मस्तच क लागो। पण नायक भारो वेचाळो कोण र? हावय। नायकणेर कस काढ्याळो र। हा। जे जे फेरो, जे जे नायकण कोरी कोर सोयन मांगत नाही दिसे क। हा। ई क देना का ए, देना का। हा, तोई नायक देना का, घणो बोझा हरो देना का। कोनी, कोनी, कोनी। तो नायकण केरेच क लागो। चाले। दिसेन जर मांगते हणू तो 300 आवच कंकु। हा। सारी दाडो फेरो नायकणेन। देख, नायकण केराय वास। काई कहू? हा। क्यारी बनाई केसर की मर्दज को खास। वाह। पानी दिया गुलाब का कर प्याज को प्याज। हा। पण नायकणेर मायर गर्वच कोनी जारो। हा, हा। हरगी नायकण फेसडावगो मुंडेर माई। हा वय। शेवटेर घर नायक वेच नाको भारो। हा, वेचो। चाल क लागो। चाला। किलो भरी माचळी लेल दो। हा। निया। तो गोरमाटी जरी न के नायकण। हा। तो सारी गाम के कोनी क लागो। हा, के। हवे, हव, काई मारो नायक हुशार छ बाई क लागो। हा। ओन गोरमाटी केरेच न मन कोरी कोर केरेच क लागो। हा, नायक। म काई कम छू काई क लागो। हावय। अब नायकणेन लेन घर आयो। हा। नायकण, नानकी नायकण थमकू। थमकाय। सारी टांडेम बरकाती चली आव। हावय। तम मत को। हा। तम मती को। हावय। मन तो आख्या गाम केरोच। नायकण। नायकण बाई करतानी। हावय। या भगवान। पण नायकेर कतरी कस काढ मेलो जको मालम काई ओन। हा, मालम। जो हमार जीवनेर कस निकळगो रे, कस निकळगो। कसे माईती भार निकळे रहणू। हा। भगती मा रंगा संसार तरजो। भगती मा रंगा रे संसार तरजो। भक्ती विण पशु न कशासी वाढला. सटवीन नेले कसे नाही ज्ञानी त्याला. आखरी भवे गोरे सरेदार तरजो. भगती मा रंगा संसार तरजो. भक्ती विण पशु न कशासी वाढला. सटवीने नेले कसे नाही ज्ञानी त्याला. केरे भरोसे भवी सरेदार तरजो. भगती मा रंगा संसार तरजो. तम देखो। हा। भक्ती विण पशु कशासी वाढला, सटवीने नेले कसे नाही। आपण भक्तीम जर रंगागे, आपणो संसार रंगागो। हा बा। तम देखो, रोडेर कोंटान एक भाटा जर रंगागो। हा। लांबोसो भाटा आचोसो घोळन तम रोडेप मेल दो। हा। लोक पाळे जावच। पाळे जावच। आणि ओपर कलर लगातानी। हा। ओपर पट्टा मारतानी तम रोडेप रोप दो। हा, ओन कोई हात लगायनी। अधिकार छेनी। हा, हा। हो। आणि आपणे संसारेर माई, आपणे बेटामा, आपणी बेटीमा, आपणी बोडीमा, आपणी डोकरीमा, डोकरामा, हा, कलर जर भक्तीरो लागो, लागो। येमेर ताकद छेनी, ताकद। छेनी। काय माय गेली न होती भूतापासी. हरीने मुखासी ज्ञानी अरे मुडा. आखरी भवे गोरे सरजोर तरजो. भगती मा रंगा संसार तरजो. संत हनू के दुसरे कडवार माई। हा। जेरकन भक्ती छेनी, वा। जेरकन युक्ती छेनी, जेरकन ज्ञान छेनी, हा। जको मनक्या छेनी कला। हम जे टाइमेन आपणे माईती बदल वेगो, वा। ओ दन आपणे परिवार माई बदल वेगो। हा वे। कारण हम किदे छा। हा। करनी करे कर कर के क्यों पछताए, बीज भूमल का लगाए तो आम का सिखाए। वाह। हमारी करणी भूमल बीजा लगाया, हा। अन हम आंबा मांग्या तो आंबा कती मिळ जाय हमने। हा, कती मिळे। बोल सारू, हा। करणी करे साची, हा। आज ही करणी जर किदे तो आपण रंगागे, हा। अन आपण एक बार जर रंगागे, वाह। तो तरंग जायेन बदबाद वेळ लागेल वेळ। ये हमारे समोर जो यूट्यूब चॅनल छ, लाखा बंजारा यूट्यूब चॅनल, येन सबस्क्राईब करो, लाईक करो आणि येन शेअर करो। सुभाष राठोड ई जत बलाव वत धासन आवच। आणि कधी बलाव तम दिये जको लेलेच रे, पण भारी छंद होत। तो येन अबेतानी म तमार समोर जे संत मन ज्ञान दिने, हमारा जे भजनेवाळ मन ज्ञान दिने, हमारो उत्तम महाराज, धोंडराम महाराज, हमारो पुसदकर महाराज, से ताणी आशीर्वाद दिने करतानी म